जय भवानी, जय भगवान सद्गुरु सेवा भाया, धर्मगुरु रामराव बापू। तमाम सारी भारत देशेर गोर समाजेन कोऱ्या गडेती एक संदेश दे मारोच। आयवाळे काळेम जाग जाग हर देशेमाई मर्या मारो सेवा भायारो मंदिरेरो संकल्प रामराव बापूर हातीती सारी देशेम निर्माण हेगोच। आजेरे परंपराती हमारो समाज, हमार जे बाप दादा, हमार 10 पीढ़ीती आज हम जे करते आरेचा, हमी मर्या मारो सेवा भायारो मंदिरेरो संकल्प छ। पण आजेरे काळेम जत देखा वत हमार समाज हर चौके चौकेम, हर गली गलीम सेवा भायारो पुतळा बेसारेरो संकल्प कररे छ। वो वात चुकीर भावना छ। सेवा भाया एक आसो भगवान र, ये गोरूम कालेन तम देखे दिल्ली माई दुसरे समाजरो निजामाबादेरो एमपी साहेब कच की सेवालाल महाराज सरी भक्त जगेम कोई छेई, कवडी वो भगवानेर शक्ति छ। तो हम पोहरादेवी ती, एक पोहरादेवी शक्तिपीठे परती हम से हापा नायक, बदू नायक, पुरा नायक, ये कुटुंबे सामुती हम सारी भारत देशेर गोर समाजेन हम तमनेन एक संदेश देरेचा की सेवा भायारो पुतळा रोडे पर न बेसारी चाय। आपण आपण यथाशक्ती ती सेवा भायारो मंदिर बणाव। रामराव बापू भी हमेशा केतो तो की तिन्ही देव एके पालेम रिय, तो मर्यामा, सेवा भाया, रामराव बापूरो मंदिर तम हर जाग जाग बणाव। मंदिर ई जे छ, तो भजन, पूजन, कीर्तन, भोग, भंडारो, आपण काचा की बा सेवा भायारो नंगारा, मर्यामारो नंगारा, नंगारा घोरा, नंगारा रे घोरेम भरक जाय चोर, सतेरो रिय जोर। ओसो समाजेरो जोर रेवाळो छ। तो कती कती हम देखरेचा, हमनेन देशे देशे माईती संदेश आरेच, आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र माईती, मुंबई ती, दिल्ली, पुणा ती, की बा सेवा भायार पुतळा, पुतळा, ई पुतळा तम जे बेसारेचो, ई चुकीर भावना छ। आपण सद्भावना ती, सत संगती चाला, आपण धर्मे ती चाला, आपणे धर्मे हानी न रेई चाय। आज ई बंजारा समाज हिंदू धर्म लेन चालरोच, हिंदू समाजे संस्कृतीनुसार आपण सेवेन चाली चाय। असो हम पोहरादेवी ती संदेश देरेचा। आपण ई जे मंदिरेरो जे पुतळारो जे काही संकल्प छ, ई चुकीर भावना छ। हम काही काही आंध्रा माई देखरेचा की तम जत जत पुतळा बेसार रोचो, वो गलत बात छ। तम मंदिर बणाव, मंदिरे सारू हमारो सारी तिन्ही डोकरा परिवारेरो हमारो तमनेन सहमती रिय। हम भी यथाशक्ती ती तमनेन जे काही नगरी वाळेन, तांडे वाळेन मदत करेन लगाडे छ, वो मदत करतानी तम भव्य दिव्य मंदिर बणाव, ऊपर कळस लगाव, पूजा पाती करो, असो हम पोहरादेवी ती संदेश देरेचा। आपण जरूर ई संदेश झल्यो, असो हम धर्मेपीठे प्रती जरूर हम तमनेन सेन मर्यामारो सेवा भायारो आशीर्वाद छ। जय सेवालाल।